संत का संत, हाँ। रूपादे बाई पहले वाला जन्म में राजा आलसी की बेटी। रूपादे को नाम हो लालर। रूपादे के लालर का पिताजी को नाम हो अलसी राजा। राजा अलसी अंत समय में जाबा लाग्या ने, जना के राजा अलसी को जीव को निकले। जना लालर खन्ने बैठ र पूछे, पिताजी काई बात है, कोई दोराई हो तो बताजो, कोई चीज पर मन हो तो। जना राजा अलसी कहे, बेटा तू बेटी रेगी, को बेटो तो ना काई ता बता। हाँ, लालर कहे, बेटा से बेटी भली, अरे होवे कोई सपूत। राजा आलसी के लालर नहीं होती तो राजा आलसी जातो पूत। क्यों बेटा, मारे कांगरू देश हूँ घोड़ा ल्याबा की मन में ही जो बारे की। क्यों पिताजी, वो काम मैं कर देसूं। हाँ, पिताजी बठे खत्म हुया बाद में बाको क्रियाकर्म कर, हर लालर मन में सोच्यो, पिताजी ने वचन दियो जको काम तो आपां कर दिया। पिताजी लालर है जकी मर्दानो भेष बनाए और कांगरू देश के लिए रवाना हुए। उन्हन रावल माल कांगरू देश के लिए वे भी घोड़ा लेबा ताई रवाना हुए, दोनों साथ हो जाए। खोल दिया, लगा पाछा। जना रूपादे मन में सोच्यो के एक हा आपां दो होगा। कांगरू देश हूँ घोड़ा ले आया। अब घोड़ा ले आया लेकिन बरोबर कोनी ले आया। एक घोड़ो बेसी रेवे, चाहे तीन मान ल्यो, चाहे पांच मान ल्यो। जना लालर कहे, वो रावल माल कहे के ओ घोड़ो मन दे दे ना, लालर कहे तन कियां दे दे, दुख तो दोनों बरोबर ही पाया, पाती तो बरोबर ही होसी ने क्यों कियां होसी बरोबर। जब लालर है जकी भी आपगन खांडो तलवार, बी घोड़ा का दो डबर कर दिया, बच्यो न जका, क्यों आधो ले जा, कठीनो ले जा। जना राजा मन में सोच्यो रे, ई मरेड़ा को आपां काई करां। हर राजा तो बठूं रवाना होगो। हर लालर मन में सोच्यो रे, आपां बठूं दुख पाया, तो आपने पाती है जकां तो आपां काई छोड़ां। कहे नारी को भेष बनाई अर बीको भक्षण चालू कर दियो। वो राजा खासा दूर चाल अर मन में सोच्यो रे, वो आदमी आपने ले ले रिया, वो कठे रुकगो। वो पाछो बावड़ के आपां देख रहा। पाछा आयो ने जना कहे बा लालर है जकी नारी को भेष बनाए बी घोड़ा को भक्षण कर रही। जना बी घोड़ा ने तो बा छोड़ दियो, अर राजा के ऊपर चाली। क्यों राजा तन खाऊं अब। क्यों? क्यों तू मन अर्ध नग्न में देख ली। क्यों कियां छोड़ई? क्यों मैं जना ही छोड़ूं, तू मारे साथ ब्याव करे ने जना। जना डरतो कहे मैं थारे साथ ब्याव कर ल्यूंगा। अब दूसरा जन्म में रूपादे बिदरू जी भाटी के घरां जन्म लियो। जन्म लिया के बाद में एक दिन को सावण की तीज ही, हर बाग में सहेलियां हिंडो हिंडबा जावे, हर बठे काई बातां। ओ जी आएगी, आएगी सावन वाली तीज ए रूपादे बाई। आगी आगी सावण वाळी तीज, ए रूपादे बाई। अर तीज री तीजणियां जावे बाग में। के और तो बणावे घर बार ए रूपादे बाई, रूपादे बणावे धणी को, देवरो। हाँ, और सहेलियां इने जकी कोई तो लाडू बणावे, कोई डूलिया बणावे, कोई घर बणावे, लेकिन रूपादे बाई ने जकी रामदेव जी महाराज को चूतरो बणावे। अब कह तीज की तीजणियां ने जकी सगळी 16 सिणगार कर गई बा। 16 सिणगार कर गई। अर बा रूपादे बाई वो 16 सिणगार देख, अर रूपादे ने पहले वाळो जन्म याद आयगो। अरे आपां कोई हूँ वचन करियो, अर बी वचन वो राजा तो लोप गो। अब बिने याद कियां दिरावां, जणा कहे रूपादे बाई है जकी मंत्रां को एक मिरगो बणायो, अर राजा माल के बाग में छोड़ दियो। हाँ, राजा माल के एक सालरियो नाई नांव एक पेराती रेतो, नौकर रेतो। वो राजा ने जार कहे, राजा, आपणा बाग में एक मिरगो है, अर बेजा फूट रहे, पण राजा जी वो बाग को नाश कर दियो। कियो इयान को मिरगो फूट रो काई काम को जको बाग को नाश करे। चाल सालरिया, बिने आपां पकड़स्यां। जणा राजा ले घोड़ो रवाना होवे, अर बी मिरगा के लेर, अर काई बातां। हो गया, हो गया घोड़े असवार मेवा का राजा। बाबा रामदेव जी महाराज की। जय हो। कहे, हो गया घोड़े असवार वो मेवा का राजा, अर मिरगो मारण रा नीसरिया। हाँ, जणा कहे, अब वो मिरगो भागतो ही दिखे, पण बीं नवड़ावे कोनी, क्योंकि वो तो मंत्रां को बणायोड़ो। अर वो मिरगो जावे कठीने जठीने रूपांदे बाई देवरो बणाबा ल्यो बठीने। कहे 100-100 कोसां का आंतरा पड़गा, पण मिरगो हाथ कोनी आयो। खासा दूर चालता चालता राजा कह रे, साल रिया, ओ मिरगो तो कांई ठा कणा हाथ आसी रे, आपां तिस्या मरता मरसी। अरे थोड़ो मन पाणी पाई रे साल रिया छोरा, तिस्या मरता को जासी म्हारो जीवड़ो। जणा साल रियो कहे, राजा जी थे ही कांई बावळी बात करो, अत्ती दूर में पाणी कठे है, कठे देख्यो के? नेड़ा कोनी समद तळाव मेवा का राजा, अरे नेड़ा दिखे कोनी कोई कुआ बावड़ी। जणा के राजा का कान थोड़ा सुरंगा, राजा ने सुणीजतो ज्यादा। राजा कहे, अरे साल रिया, पाणी तो अठे ही है सारे। क्यों किया? क्यों उतर खंडा से बोले मोर वो साल रिया छोरा, बिन पाणी मोरिया ना बोले। के जठे पाणी नहीं होवे ना, बठे मोरिया कोन बोले। हाँ, जणा कियो भाई बापजी, थाने सुणीजे ने, जणा मैं लेर आऊं। अब जठे मोरिया कठे बोला, कियो बे रूपांदे बाई र बठे बे देवरा बणाबा ल्या ने बी जगां बे मोरिया की आवाज आवे। साल रियो जाई अर बी जगां के बे राजा की बाइयां ही दिखी तो कोई डूलिया बणावे, कोई घर बणावे, कोई लाडू बणावे। रूपांदे बाई धणी को देवरो बणाबा लिया अर बांके सामे बैठ्या। साहब। की बायां ने बतलावे, बायो थोड़ो पाणी पाओ ने, वे राजा की बायां कांई कहे। राजा की बायां थोड़ो मने पाणीड़ो पिलाई, तू तो पाणीड़ो पिलाए, तिस्या मरता को जासी जीवड़ो। पाणीड़ो, पाणी पिलाए, पाणीड़ो पिलाए, तिस्या मरता को जासी जीवड़ो। बाबा रामदेव जी महाराज की जय हो। हाँ, चाल रियो जाय, अर बा राजा री बायां जार के, राजा की बायां, थोड़ो मने पाणीड़ो पिलाय, अर तिस्यां मरता को जावे म्हारो जीवड़ो। जणा बे राजा की बायां मन में सोची रे का कियां दिन फिरिया है। ओ आपां ने बतळावे, अर बार आपणा बा राजा ने पिताजी ने ठा पड़ जाई, जणा ईको माथो काट ले। बे बायां के, अरे बटाऊ बीरा, म्हाने तू मत बतळाय, म्हाने बतळायां जासी जीव से। थारे लाग री है पाणी की, अर बार बा राजा ने ठा पड़ जाई ने, जणा थारो माथो काट देसी। चाल रियो मन में सोच्यो रे, पाणी की खातर ही माथो काटे। तो थंटे ने माथो काट्या तो कानड़ा नीचे रह गया। है तो नाड़ी उड़ावे। जणा पाछो टुळ्यो ने जणा बा रूपांदे बाई हेलो पाड़्यो। अरे सालरिया बीरा, आजा पी ले तू थोड़ो ठंडो नीर। अरे पीछे तिस्यां मरे थारो रावळ माल। जणा सालरियो मन में सोच्यो रे, 100 कोस आंतरा आयगा। अर ई बाई ने आपणो आधार कार्ड कुण दे दियो रे? हाँ, आपणो नाम पतो कुण बता दियो? जणा सालरियो जाय, है रूपादे के कने ऊबो रेगो, ल्या बाई वो पाणी कठे है? जणे कियो बायां, ओ देवरो रामदेव जी महाराज को बणायोड़ो है, पहली तो ईके ने धोक लगा। धोक लगा दी, लगाया बाद में के एक छोटो सो कलशो, बी कलशा के मांय पाणी, कियो आ ले, तू पी ले, अर थारा राजा माल ने पा दे। जणा सालरियो मन में सोच्यो रे, ओ तो सज्जे कोनी आपणे ही, अर बाई कहे के थाणा रावळ माल ने पा दे। यूं तो चळू कोनी भरीजे। कियो बाई, थे काई मजाक करो, तो म्हारे कोनी सज्जे। कियो बीरा, तू पी तो सरी। हाँ, सालरियो पाणी पीर बी कलश ने पाछो सूनो करियो ने जणा के वो पाणी बतो को बतो ही। अर सालरियो खातो खातो गियो बी कलश ने ले राजा कने। ल्यो वो राजा, पाणी पी ल्यो। अरे कियो सालरिया, अतो काई पाणी ले रयो, पाणी तो म्हारे सज्जे ही कोनी। कियो थे पीवो तो सरी। हाँ, राजा है जको बी पाणी ने पीर कलशा ने पाछो सूनो करियो, कलशो भरियो को भरियो ही। अरे सालरिया, काई बात हुई रे, पाणी तो निमड़्यो ही कोनी। जणा कियो, राजा कियो, एक काम कर, ई घोड़ा ने पावां रे 2 फुट खाडो खोद। सालरियो ढाल गोडी रे भिलग्यो जो 2 फुट खाडो खोद अर पाणी घाल, अर घोड़ा ने पाई, अर कलशो पाछो सूनो करियो, अर पाछो कलशो बत्तो को बत्तो ही भरेड़ो। जणा राजा कहे, अरे सालरिया, काई बात रे, पाणी तो दर निमड़्यो ही। कियो राजा, आ ई तो बात है। जणा सालरियो राजा ने कहे, अरे सुण लियो, सुण लियो म्हारा समाचार, मेवा का राजा। ऐसी कन्या रे देखी मोयली रे। सुन ल्यो, सुन ल्यो म्हारा समाचार रे मेवा का राजा, अर ऐसी कन्या देखी मैं मोयली। हाँ। जणा राजा कहे, अरे सालरिया क्यों झूठ बोल रे? अरे झूठा झूठा बोल मत बोल रे सालरिया छोरा। अरे राणी चंद्रावळ बैठी महल में। अरे राणी चंद्रावळ जियान की तो अठे सारे सारे कोई। हाँ, क्योंकि राजा के घरआळी को नाम राणी चंद्रावळ ही, पहले आळी दुआग दियो जो थी। जणा सालरियो कहे, इतरो गुमान करो काई ओ मेवा का राजा, राणी कोनी लागे अड़गड़। हाँ, राणी है जकी भी बाई के सामने तो दिखावट में ही जाए। जणा राजा कहे रे सालरिया, जणा पछ मिलाई भी दिखाए तो सरी, मैं ही देखूं कसी के। जणा राजा अर सालरियो दोन्यूं बा रूपादे बाई जठे देवरो बणाबा लिया ने बी जगह गिया। कियो सालरिया, तू एक काम कर, ई बाई ने जार पूछ के मेवा शहर को राजा माल है जको थाऊं शादी करबा आयो, थे शादी कर लेस्यो। सालरियो गियो खातो खातो। जणा आगे बाई कियो, काई बाया, धाप्या कोनी पाणी? कियो पाणी तो धापगा बाई, पण राजा माल है जको थाऊं शादी करबा की खातर आयो। जणा बा बाई कियो, बाया, ओ काम है ने जको म्हारा पिताजी ऑर्डर लेणो पड़े। म्हारा पिताजी को नाम है बिदरू जी भाटी। सालरियो अर रावळ माल दोन्यूं बिदरू जी भाटी के कन्ने गिया। बिदरू जी भाटी के कन्ने जाई अर सालरियो कहे, बिदरू जी, थांकी बाई है ने बा रूपादे, बीके सागे शादी करबा आए मेवा शहर का राजा रावळ माल जी। जणा बिदरू जी भाटी कहे, बाया, कठे तो गांगलू तेली, कठे राजा भोज अर कठे गांगलू तेली। जणा राजा कने आया बे बिदरू जी भाटी, तो राजा कहे, बिदरू जी, थांकी बाई ने पूछ लियो, अगर म्हारे साथ शादी करबो चावे तो ठीक है, नहीं कोई बात कोनी। जणा कियो मैं पूछूं। जणा बिदरू जी भाटी रूपादे बाई ने जार पूछे, बाई, मेवा शहर का राजा माल थाऊं परणीजबा आया, थाऊं शादी करबा आया, थे शादी कर लेस्यो? देखियो पिताजी, आपकी बात थोड़ी टाळूं, पण मैं जकी चीज दायजा मांगूं ने, बा थाने देणी पड़ेली। तो काई तो रूपादे दायजा के माई चीजां मांगे, अर काई बातां। गुरु महाराज की। रुणिजा के श्याम की। कहे, दीजो दीजो दोवड़ गाय वो पिताजी म्हारा, और गंगाजल घड़ो दीजो दायजे। पछ के दीजो दीजो नौसळ हार वो पिताजी म्हारा, अर कड़ियां कटारो दीजो कांकड़। इतरी तो चीज दीजो ल्याय वो पिताजी म्हारा, अर धारूं मेघा ने दीजो दायजे। साचो म्हारा गुरां पीरां को नाम, मीठो तो नाम रामा पीर को। कियो बापजी, पिताजी ओ अत्तो सम्मान दे दियो। ने कियो बाई, देख अठे गाय दे द्यूं, घोड़ो ही दे द्यूं, और नौसळ हार ही दे द्यूं, अर कड़ियां कटारो ही दे द्यूं, लेकिन वो धारूं मेघवाळ कोई अलमारी तो है कोनी। ओ तो आदमी है, मिनख है, इने कियां दायजे द्यूं। हाँ, जणा रूपादे बाई कहे, पिताजी, थे भी धारूं ने पूछ लियो, अगर म्हारे साथे दायजे में जाबो चावे तो ठीक है, नहीं कोई बात कोनी। जणा बिदरू जी जार बी धारू मेघवाळ ने कहे, अरे धारू, आपां बाई रूपादे को ब्याव करां मेवा शहर का राजा के साथे, तो तू दायजे में उड़ जेसी? धारू मेघवाळ कहे, बिदरू जी, म्हाने तो पाणीजरिया का झाड़ा देणा है, अठे न तो बठे सही। हो। जणा रूपादे को ब्याव करे, अर काई बातां। ओ जी लाडा रे मोडा करियो ब्याव बिदरू जी बाई। लाडा कोडा रे करियो ब्याव बिदरू जी बाई। अरे बिदरू जी बाई। धारू मेघा ने दियो दायजे हे दीदी जी। लाडा कोडा रे करियो ब्याव बिदरू जी बाई। अरे बिदरू जी बाई। धारू मेघा ने दियो दायजे हे दीदी हो। बांध लिया मोर, बांध लिया सिर पर मोड़ रूपादे बाई। अरे रूपादे बाई। कड़ियां कटारो बांध्यो कांकड़ हे दीदी जी। बाबा रामदेव जी महाराज की जय हो। कहे, छोड़ो छोड़ो सहेलियां, लाडा कोडा करियो ब्याव बिदरू जी भाटी, अरे धारू मेघा ने दियो दाईजे। बांध लिया सिर पर मोड़वो रूपादे बाई, कड़ियां कटारो बान्यो कांकड़े। हाँ, पछ कहे, छोड्यो छोड्यो सहेलियां रो साथ वो रूपादे बाई, अरे सुरत लगाई मेवा शहर की। मेवा शहर में पूग्या, पूग्या बाद में बा राणी चंद्रावल मन में, अब थांटा ने एक मान में दो तलवार कियां कटावे। राजा के पेली आली बा राणी चंद्रावली ने जकी कहे के पूग्या पूग्या मेवागढ़ के माई वो मेवा का राजा, राणी चंद्रावल बोल्या बोलणा, अरे तू ओ काम करबा गियो के हरी ने कठूं ले साधां की छोरी ने परणार। आ देख मोटी मोटी तो माला पेर मालिया। आ काई काम कर री? जना के अतो ही तन परिजन को कोड वो मेवा का राजा, तो मैं लड़की परणाती जैसलमेर की। तन अतो ही परणीजबा को कोड हो ने, तो मैं जैसलमेर की छोरी परणाती, तू मन खेतो तो। जना राजा कहे, देखो, इन आज के बाद क्यों नहीं खोलां, रूपादे भी कहे। जना राजा है जकी राणी चंद्रावल ने दुवाग दियो, जी टाइम की बात है। तो काई कहे राणी चंद्रावल ने? ओहो। हाँ, पहले बी राणी चंद्रावळ ने दुहाग दियो ने जी टाइम की बात है खे, थे तो रीजो रसोड़ा के माई, वो चंद्रावळ राणी है रूपादे परुस में जीमस्यां। थे तो कहीजो गळा को हार, वो चंद्रावळ राणी है रूपादे कहीजे सिर को सेवरो। हाँ, कहे बेलणे राणी ने दुहाग दे दियो। अर अब गढ़ के मांय रेवे लागा। अब थाने ठा है जकी सत्संग की आ लागेड़ी वने के लागी लागी सभी केवे, लागी नहीं लिगार, लागी हरि का नाम की तो हो जावे कलेजा वार। बे तो कांई माखाली जियां बठे जाय अर जागरणा की साइयां लेवे लागा। रूपादे अर धारू मेघवाळ कठा कोई ठा पड़े ना, बठे बे तो उठ जा। जणा कोई गांवकार कियो, राजा जी, थांका नुओड़ी राणी है ने, जिकी थोड़ी थांकी हळकी लगावे। क्यों? कियो राजा की राणी जमला में जोड़ियां बजावे, फूटरी थोड़ी लागे। जणे कियो रे कुण ली जाए? कियो इन राजा जी वो धारू है ने, सागा ये जको ले जाए। जणे के एक काम करो, धारू ने काढ दियो गांव बारे, न तो रे कोई बांस न बाजे बांसुरी। जणा के बी धारू मेघवाळ ने गांव बारे काढ दियो। अर कियो आज के बाद ही गढ़ के सारे देख लिया ने तो घाणी के मांई दे द्यांला। है रूपादे जी के सेज पहली सात दरवाजा लागता, सात्यां के ताळा लाग जाणा शाम का 7 बजे बाद में, बारे का बारे अर मांय का मांय। जणा रूपादे भगवान नूं अरदास करी, अरे बाप जी, ना तो न परणीजता तो ही चोखो। अरे थोड़ के परणीजगा, अर ओ तो भजनां में जाबा कोनी दे।